राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है अपन के सीजी के टूरा ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी हमन आगे हन, देखा तो चिखला ला। तो अभी हमन खेत आए हन पाइप वाइप लमाए ला, काबर कि अतका पानी गिरत हो, पानी कमी हो गई है हमर डहर। तो देखो, ये देख, कोड़ई चलत है, ये कोड़ के छोटे छोटे, मतलब थोड़ा थोड़ा वो पार लेगना है पाइप ला, काबर कि गाड़ी वाड़ी चलथे ना, तो पूरा, मतलब पूरा ये कर दी, खत्म कर दी पाइप ला, ये कर करके गाड़ी वाड़ी, ट्रैक्टर उक्टर चलत रहिथे, वजन वजन चीज है, है ना। तो अभी जात है संगवारी हो, सब्बो लेके जाओ धुन, एक ठा बंडल में इहाँ तक आ जाही। कथी के ला? वही तो कहा था, एक बंडल लेगा था, है ना? एक बंडल लेगा था, कहिथंव मैं, एक बंडल में आ दिहा तक आ जी कहूँ। एती नहीं, वो पहली वो पाइप ला दिखा तक लाना। दे पाइप लगा। हाँ। ये तय खन तो समझ नहीं आया, मैं अपन हिसाब से दे रे भैया, मैं खन देता हूँ तेने अच्छे। तो संगवारी हो, रोल पाइप लमात लमात हालत खराब होगी। मेरे पाइप ला दबाए ल पड़िस हमन ला। देख, सरकार धर के लात बोरी में पूरा रोल पाइप। और यहू तरफ ये दे पीछे संगवारी हो, रोल पाइप देखा, वो दे ट्यूबवेल के। एमा बहुत कम पानी भरे हे, वो पार आत ना, वो वाले में ज़्यादा पानी भरे हे, तबाही टाइप के। यहाँ तक के खत्म हो गए। अभी एक खेत के बाद, दूसरा खेत के बाद, तीसरा खेत में हमर खेत हे, तो तीसरा खेत में जाही, एकर बाद हमन ला फिर पानी प्रॉपर मिलही। ओती पानी गिरत संगवारी हो, तबाही ओती भर। ये देखत हे, दिख गया ना, यही डहर आत हे, तबाही पानी है। इती बर रखे कुछ व्यवस्था भी नहीं है हमर मेरा। देखो, ये दे, पूरा हालत एकदम खराब हो गई। दाढ़ी उढ़ी बनवाए, नहाए वहाए नहीं, कुछ नहीं, ना खाए ना कुछ नहीं खाए। जल्दी हो जी, पूरा चुंदी चुंदी होत हे हाथ भर। हालत खराब हो जैसे किसानी में। जस के तस तो लाए सरकार में है, जस के तस तो लाने हो, जैसे रही तैसे। तो ओखर मोर गलती नहीं है ना, वो पलटे हे तेमा। जब पानी आ गया, कति रखबो मोबाइल मन ला? चलो संगवारी हो, बने रहा। देखो, ये हमर काम में तबाही काम होथे, बहुत दिन के बाद खेत खड़ा है। घुमा, पाइप कम पड़ गई संगवारी हो, तो पाइप लगाए लागे आ रहे हैं फिर से। कहाँ बताऊँगा, इतना 1 किलोमीटर अभी मोर जाना है दूरिहा, 1 किलोमीटर संगवारी हो, थोड़ा बहुत तक नहीं। वो देखे हो आप मन रोड ला कइसे चिखले चिखले, ये देखो, एखर से तीन गुना है समझो, ओती के है, ओती के रोड है, एखर से तीन गुना है, तो समझ लो कतने होही तेन ले। पूरा मतलब रेंगे के जगह नहीं है। ऐसे अगर चप्पल वप्पल या गाड़ी वाड़ी जाथे ना, तो बहुत मुश्किल से निकलथे एती के रोड में। तो ऐसे हो गए संगवारी हो, ओती के रोड है ना, खराब हो गए। जात हो, का होथे देखत हो, अभी कम पड़ रही, इससे लेगे ला रहे हैं। संगवारी हो, बहुत दिक्कत के बाद चालू होइस अभी पानी है। दिखा तीर में जाके चभरम चभरम, ये देखो, ये कम आथे, का है ना, बिक्कट दूर ले आथे, वाह, दे ट्यूबवेल दिखत ना, ये दे, यही मा ले आथे। और देखो, पूरा पाइप लमे है, दो दो ठन, एक ठन ओती बर जाए बर ओती पाइप लमे है, एक ठन एती बर आए बर एती पाइप लमे, ब्लर मार देथे का खिंग में। वे दे चालू हो गए। अब शाम के हमन ला आना है। हमर में सीधा सीधा लमाबो तभे आहे दे, दे संगवारी हो। ये हमर खेत है, ये इखर खेत है। देखो ये दे। तो चलथन अब घर। ये मेर के काम हो गए फाइनल। नहाना खाना है। अब रोपा लगही त फेर आज पड़ही। कब, कल लगही ना हमर, हाँ? चल, कल लगही संगवारी हो। तो आज के वीडियो देखे आप मन कैसे खतरनाक खतरनाक हो। खेती किसानी में ही होथे, पानी नहीं गिरिस भन तो पानी उहें तक गिरत, एती नहीं आथे, एती आहे त गड़बड़ हो जही। पन्नी धक घलो नहीं रखे ना एकरे बर। सामान मन ल लेगे लगही। देखो, ये सामान मन ल ला के रखे हन पूरा। चिखला म धसे हन। ये लगथे। ये दे में ले कम पड़ गई संगवारी हो, पानी में पाइप है। ये दे, ये मारे एक खेत ये दे, कल कम पड़ गई, सब पानी ऊपर जात रहिस। देखो, पानी गिस नहीं, तो फिर एखर ए पार लाए बर, अउ हमरो हो जही ओपार, ओपार बर, ये ऊपर बर हो जइसे करके अभी लाए हैं। तो चलो फिर निकलथन घर। फू, थकासी लग गे भारी। संगवारी हो, तगड़ा पानी गिर गे, देख सकथो आप मन ह। अउ गिरतेच हे, बहुत टाइम हो गे गिरत हे। पूरा देखो, अंगना पूरा भर गे हे। ओती पूरा हरा हरा रहिस तेन ह पूरा देखत हो, लाल चाय कस हो गे हे, दूध चाय कस, सॉरी, पूरा हो गे संगवारी हो। पूरा मतलब चारों तरफ इतना भर गे हे। देखो ओती पानी ला, तबाही पानी गिरत हे, काबर कैमरा म उतना ज़्यादा नहीं दिखे ना, लेकिन पानी बहुत गिरत हे। बिजली भी बहुत ज़्यादा मारत संगवारी हो। अभी थोड़ा कंट्रोल होइस हे बिजली मारे बर, तो बहुत बिजली मारत हे बहुत। ये देखो, है ना, गाज गरजत हे एकदम। तो आप मन ला थोड़ा नज़ारा बस दिखाना रहिस संगवारी हो। ये देखो, यहाँ तक कि घर में घलो पानी आ गे हे। देखो, कच्चा कच्चा दिखत हे ना, अतका प्रेशर से पानी आत रहिस, अभी थोड़ा कंट्रोल होइस पानी के। बस वो गिरते उतने हे, बाकी ना सामने से आत रहिस ना पानी एती बर से, वो अब एती बर से आथे, एती बर ऐसे ऐसे आथे, तो घर अंदर पानी नहीं आथे।